नाज़िन कारी موری जो चइनि किरोड़नि में अॼियल स्लेब वरी टुटी पियो जोही ब्रांच ते क़ाइमु कारी मोरी जो जो जोड़ियल स्लेब चारि कलाक पाणी जो प्रेशर बि बर्दाश्त न करे सघियो चारि किरोड़ रुड़ी विया ॿ हज़ार ॿावीह जी महाबोध जे दौरान टुटल कारी मोरी खे ॿोध जे चइनि महिननि बाद करोड़नि रुपियनि जी लागत सां ख़ासि फ़ंड जे तालके कैन शाह जे यूसी मिठो बबर ऐं ॿियनि इलाइक़नि ऐं जोही जे ज़री ज़मीन खे आबादु करण लाइ स्टील जे शीशनि ज़रिए ज़मीन आबादु करण लाइ आरज़ी तयारु कयो वियो पर स्लेब टुटी वियो ॻोठाणनि जे शदीद एतिजाजनि खां पोइ डिप्टी कमिशनर ऐं एरिगेशन जे आला अमलदारनि कारी मोरी जो ॿीहर तमीराती कमु शुरू करायो पर नाक़स मटीरियल इस्तेमालु थियण करे पाणी जीअं जो छोड़ कयो वियो त छह कलाकनि में कारी मोरी हिकु भेरो ॿीहर टुटी पई कारी मोरी आर डी टेहतरि वटां चारि करोड़ रुपियनि जी लागत सां नओं तयारु थियल जो ई ब्रांच जो स्लेब साॻे हंधा टुटी स्लैब टुटने सबब चालीय का सप्लाई कदड़ शाख में पानी की फराहमी बीहर मुअतल की लखें एकड़ पोखाई मुतासर मुतासिर सबब आबादगार के अरबे रुपये को नुकसान थे इम्कान है जैकर आबादगारा कारी मोरी वट सख्त एहतिज कद करप्शन केकेदार खिलाफ़ इंक्वायरी करें संदस खिलाफ़ कार्रवाई करफ्ते अंदर हंगामी बुनियाद जोई बिराज को कम बेहतर नमूने से करें पानी की फरहमी यकीनी बनाई वनें आबादगारनि ऐं शहरुनि मोहम्मद उमर जमाली इक़बाल चारण हाफ़िज़ मोहम्मद अमीन जमाली गुलाम मुस्तफा आबासी लाल बख़्श बबर नवाब जेसर आशिक़ु ऐं ॿियनि चयो आहे त जोही ऐं केन शाह तलके जूं लखे एकड़ ज़री ज़मीनूं बंजर बणजी वियूं आहिनि आबादगारनि जे सख़्तु एतिजाज बैदि ज़मीन में पाणी फरहमी लाइ आरज़ी तौरु आपाशी अमलदारनि पारां लोही प्लेटनि वसीले पाणी छोड़ कयो वियो पर आपाशी अमलदारनि पारां तबाह थियल जोही बरांच में पाणी छोड़ कयो सख़्तु दबाव सबबि स्लेब टुटी पियो हुयो जंहिंजी महीनो अॻु चारि करोड़ रुपियनि जी लागत सां आपाशी अमलदारनि हिकु ख़ानगी कंपनी जे ठेकेदार खे ठीको ॾेई कमु करायो वियो हो कमु मुकमलु थियण बैदि जोही बेराज में पाणी क्रॉस करण बदिल चारि कलाकनि बद साॻिए हंधा मुबैना नाक़सि मटीरियल इस्तेमालु थियणु सबबु ॿीहर स्लेब टुटी पियो जेको ज़ुल्म जी इनता आहे स्लेब टुटण दौरान केन शाह ऐं जोही में कणिक जी पोखियल लखे एकड़ फ़सुलु ख़तरे में पइजी वियो आहे आबादगारनि जो कयल कणिक जी पोखाई ते किरोड़े रुपिया कयल ख़र्चु ॿुॾी वियो आबादगारनि चयो आहे त असांजो गुज़र सफ़रु ज़राइ ते आहे साल अॻु बरसाति ऐं ॿोॾि सबबि कणिक जी पोखाई मुतासिरु थी हुई ॿीहर पोखाई न थियण करे असीं कंगाल थी वेंदासीं कारीमोरी जो स्लेब लुअण बैदि टे आपाशी चीफ इंजीनियर ऐं डिप्टी कमिशनर दादू कारीमोरी पहुची जोही बहिरान जे टुटल स्लेब जो दौरो कंदे जाइज़ो वरितो जिन में डिप्टी कमिशनर दादू फियाज़ हुसैन राव जो चीफ इंजीनियर कोटड़ी बहिराज हाजी ख़ान जमाली चीफ इंजीनियर सखर बिराज सरदार शाह चीफ इंजीनियर साइट सोहेलंद इंजीनियर बलराम بلرام एस सी दादू रियाज़ अहमद भुर्गड़ी समेत ऐं ॿिया आपाशी जा कामोरापणु गॾु हुआ उन दौरान चीफ इंजीनियर कोटड़ी बिराज हाजी ख़ान जमाली मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो सेक्रेटरी आपाशी जे हुकुम मुजिबि टे आपाशी इंजीनियर पहुता सेक्रेटरी आपाशी जे हुकुम मुजिबि टे आपाशी चीफ इंजीनियर पहुता आहियूं बिराज सिलब टुटण जे कम जी नाकामी जी रिपोर्ट सेक्रेटरी खे मोकिली मूंखे को बि इख़्तियारु कार्यवाई करण जो बाक़ी सेक्रेटरी जिन सज़ा ॾिए संदसि मर्ज़ी